आज रउरा सबके रामायण के प्रसंग सुनावत नहीं ई जान तरह कौना बेरा के बात हो जौना बेरा राम रावण के लड़ाई चलत रहे ये बाबू राम रावण के लड़ाई चलत रहे रामचरितमानस में गोस्वामी तुलसीदास जी चौपाई लिख ले बनी सुन का लिख ले बनी कुंभ निकुंभ आए रण थाना मरे 5 दिन करी मैदाना। राम रावण के जन्म के लड़ाई चलत रहे आ कुंभकर्ण सुतल बड़े आ कुंभकर्ण के 2 बेटा कुंभ आ निकुंभ लड़ाई करे खतरा ओई में आइल बड़े सन आ लक्ष्मण जी पहुंचल बनी आ लड़ाई होता गीत के भाव बा रावण के भतीजवा के हर रावण के भतीजवा के कोइले नतीजवा लक्ष्मण जी गिरौले रानवा के पीछवा लक्ष्मण जी गिरौले रानवा के पीछवा लक्ष्मण जी। हाय देखी महाघन घोर लड़ाई हो रहल बा आ कुंभकर्ण सुतल बड़े आ 2 बेटा जाके लड़त रहे सन उ जानता नहीं कदी लड़ाई कइले सन ए बाबू कुंभ निकुंभ जाके 5 दिन लड़ले आखिरी समैया रणवा में मरले कुंभ निकुंभ जाके 5 दिन लड़ले आखिरी समैया में रणवा में मरले भागे के चहले तब छूटल ना पीछवा लक्ष्मण जी गिरौले रानवा के पीछवा लक्ष्मण जी गिरौले रानवा के पीछवा लक्ष्मण जी। जम के लड़ाई भइल लक्ष्मण जी ऐसन बाण मरले कि कुंभकर्ण के 2 बेटा वो रन में मर गईले सन। जब कुंभकर्ण के बेटा मरले सन सुनल के रावण गोस्वामी जी चौपाई लिखले बनी कैसे यह वृत्तांत दशानन सुनऊ अति विषाद पुनि पुन सिर धुनयु व्याकुल कुंभकर्ण पह गयऊ करी बहुत यत्न जगावत भयऊ। जब 2 भतीजा मर गईले सन कि बड़ी बुझाई कि भाई हमारे सुतल बा आ हमरा रहते हमारे 2 भतीजा जाके मर गईले सर राम के हाथे गईल कहवा जहवा कुंभकर्ण सुत रहे तहावा ए भाई आ जाके जगावता कहता कि ए भाई कुंभकर्ण अरे तो भाई के जगावे चलले हर पीर हो रवानवा की नाही जगले हो जगावत रे कि नाही जगले हो कतनो करे ले जाता नावा नाही जगले हो कतनो करे ले
जाता नावा। रावण जाके जगावत रे तब रावण जाके जगावत रे भी कुंभकर्ण के। आ कुंभकर्ण जागत नहीं थे। आ कुंभकर्ण के बारे में जानते बानी लोग कि 6 महीना सूते के आ 6 महीना जागे के वरदान मंगले रहे। ए बाबू धर्मेंद्र केतनो उपाय कैले तब नहीं जगले हो। केतनो उपाय कैले तब नहीं जागले हो। रावण लाल बाबू भाई जगावत जगावत हार गई। लेकिन तब कुंभकर्ण ना जागल। तब रावण का कहले कि 10,000 सेना के भेजल कि अब तू लो जालो आ जाके कुंभकर्ण के जगावलो। 10,000 सेना के रावण लगवले हो। 10,000 सेना के रावण लगवले हो। तो लगले बजावे उनका गीत यंत्र के लिखल बा। हमारा घर के बगल में वो लड़के के नाम है वीरेंद्र बिहारी कहले सब। बड़ी सुंदर कलाकार हो बेचारा। भगवान लंबा आयु देश जुग जुग बाबू हमारे जियस। तो लगले जगावे कान तोर लगले बजावे कान तोर। केतनो बजनवा तो नहीं जगले हो। केतनो कइले जाता नहीं जगले हो। केतनो कइले जाता नावा। ई 10,000 सेना गइले सन। आ जाके जगावत रे सन। कोनो भाला से खोदता, कोनो बर्छी से खोदता, कोनो पेटवा पे चढ़ के हिलावता, कोनो पेटवा पे चढ़ के जंप करता। जब जंप करे लो आ जब जे कुंभकर्ण एक खाली हेंगा सांस लेके जब करे तो कितना दूर उधिया के चल जाओ लो। ए बाबू कितना उपाय कैलो तो ना जागल। तब सब लोग मन लोग होशियार लोग रहेला। एगो का करता कि एगो तिनका लेके आ जब ओकरा नोकिया में लगौलस तो फनफना के उठल। जब जागल तो ताके लगल कहवा जेने भोजन के सामग्री रखल गए रहते नहीं। आ उठते उठते पहले जितना खाएला सामान धैले रहे, जितना खाएला सामान धैल रहे पहले भर पेट खइलस। कोई खइला पानी पियलस आ तब एक खाली ढेकार मरलस। तब कहता कहाँ आइल बड़ल लो का बात बा। सैनिक लोकल के महाराज चली रावण महाराज रौरा के बुलौले बड़े। लंका पर संकट आ गइल। कहते रहे कि हमरा जिंदगी में लंका पर संकट रावण के लगे गइले। आ जाके पूछत रे चौपाई लिखले बनी गोस्वामी जी कुंभकर्ण पूछा सुन मोरे भाई आ काहे तब मुख रहा सुखाई। दोनों हाथ जोड़ के कुंभकर्ण अपना भाई रावण के प्रणाम के लिए कहले कि हे भैया लंका के राजा होके रावण आज का बात बा कि मुंह झुका के खड़ा बा हमारे भाई
काहे चेहरा उदास बा तो रावण कुंभकर्ण से कहते रे गोस्वामी जी लिखले बनी कथा कहीते ही सब अभिमानी अजय ही प्रकार सीता हरियाणी। रावण बीतल सारा बात बतौले जेंगन सीता जी के चुरा के लेके आइल रहले सब बात बतौले आ सीता जी के चुरावल के जब बतिया जब कुंभकर्ण सुनलस नु बस खिसिया गया बस कि भैया ई रौरा का कह देले बनी गोस्वामी जी लिखले बनी आज हुतात त्यागी अभिमाना भजहु राम होई है कल्याणा। ए रावण आज हमरा के जगोले बड़ो अरे हमरा के वही दिन जगोले रहता जइया सुपने खिया के नाक कान कट रहे तहिया आ ओई दिन हमनी के लड़ाई कइल जाई तहिया के दूसर बात रही लेकिन ओइसन दिन तू हमरा के जगोले बड़ो के एगो चोरी के काम को के आइल बड़ो आ जगत जननी जगदम्बा सीता हई आ ओ माता के हर के लिया के तू लंका में बैठा दे बड़ी गलती काम कइले बड़ो भाई हमार। कुंभकर्ण समझावता निर्गुण के भाव बा काहे कइलो सीता के हरानावा तो बनल तू समानावा बाड़ो हो रा कि ना मर गइल नाश कइलो लंका के ललानावा तो काहे तू समानावा भइल हो राम। बिगू भाई समझावत तरी के समझावत तरे कुंभकर्ण कहत तरे सीता होई जग महतरिया तो काहे के ओटरिया लइलेरा हो राम सीता होई जन महतरिया
भजनिया राम के छोड़ी के भजनिया तो हाथ में कटोरिया धइल हो छोड़ी के भजनिया तो हाथ में कटोरिया धइल हो राम जी के छोड़ी के भजनिया राम जी के छोड़ी के भजनिया तो हाथ में कटोरिया। रावण जब इतना बात सुनल तक के तारा के यही खातिर जगवनी है तार प्रवचन सुने खातिर तारा के जगवले बनी तार प्रवचन सुने खातिर तारा के जगवले बनी चल जा ई रावण के लड़ाई हो आ जहां सुतर रह तहां जाके सुत जाई रावण के लड़ाई हो सब लड़ी ए जी प्रवचन मत सुनाओ ए जी प्रवचन मत सुनाओ रावण रावण रहे बाबू कुंभकर्ण के ना भैया हमार फर्ज बा कि भाई जौन काम करेला अब भाई जौन काम अरहा दे ओकरा के करे के चाहिए रौरा आराम करी हम राउर भाई हई हम जातनी लड़ाई करे खातिर कुंभकर्ण का कइलस बाबू हमार कलश के भैया भैया हम चल तनी लड़ाई करे गोस्वामी जी चौपाई लिखले बनी महिष खाए करी मदिरा पाना गरजे ब्रज घात समाना रंबू ठाकुर तहारे जी बात आवता कुंभकर्ण का कइलस कि बड़का एगो भैंसा खइलस आ मदिरा माने दारू देखो देखो हेने एगो भैंसा बड़का खइलस आ मदिरा यानी दारू देख हम सबका से कहले कि हे भाई दारू बड़ी खराब चीज है दारू के सेवन ना करे के चाहिए कभी भी काहे से कि दारू आज ले नीमन काम नहीं खे करौले ना बाल परिवार सबका के बिगाड़ देला छोड़ देला छुड़वा देला इसे हम सबका से आग्रह करब कि भाई वही पैसा के दूसर सामान खरीद लो लेकिन हिरगी से दारू ना पिए के चाहिए रावण के भाई कुंभकर्ण का कलश बड़का भैंसा खइलस मदिरा पीलस आ लड़ाई करे खातिर चल रहलस त खा के मांस मदिरा पान तो यार भइले आ रण में हाहाकार भइले ना अरे जइयो खा के पान मदिरा ए बाबू त खा के मांस मदिरा पान तो यार भइले रण में हाहाकार भइले ना जब कुंभकर्ण चलल तो राम जी के दल के जितना बानर भालू पर रहे तो कितना जल लतवा से दाबे नु तो पूछ देने कह दे ए बाबू अब पूरा रामा दल में चिंता हो गइल बा कि अब का हो सारा बानर भागता रे हई बांदर भालू जितना बड़े सब भागता रे का होता है बाबू तो राम दल में चिंता भारी कैसे न वैले दूरचारी राम दल में चिंता भारी कैसे न वैले दूरचारी जब पूरा हाला हो गई कि हई के हो ऐसन तो विशाल आज ले देखल नहीं सन आ तब तक ले भीषण गईले कहले कि हे सेना सवेरे वाले गुंडेराई मत
विभीषण कहले सहोदर भाई ई हमार भइले ई जौन आइल बा ई हमरे भाई हो हमने किस्म किस्म के लोग बा हमरा खानदान में विभीषण कहले सहोदर भाई ई हमार भइले रण में हाहाकार भइले विभीषण कहले सहोदर भाई हमार भइले रण में हाहाकार भइले विभीषण कहले सहोदर भाई हमार भइले रण में हाहाकार भइले विभीषण कहले सहोदर भाई हमार भइले रण में हाहाकार रउआ लोग के डेरोइला के काम नहीं खे रावण हमनी से बड़ भाई होवन ये हमरे भाई है डेरोइला के काम नहीं खे रउआ लोग यही जी रही बड़ी ढेर दिन के बाद इकरा से तनी भेंट भइल बा लाल बाबू भाई राम जी से कहनी कि प्रभु रोरच अगर कह ये हमर भाई होवन तनी इकरा से हम भेंट कर ली तनी समझा देती कि कम से कम तू रावण के समझाव प्रभु श्री राम जी कहनी हाँ हाँ जाके अपने भाई से भेंट कर लो जब विभीषण गईले कुंभकर्ण के लगे तो का भइल देखी विभीषण आगे आयो परे उ शरण निज नाम सुनायो जाके अपन नाम बतौले जब विभीषण नाम जब कुंभकर्ण समस्त कलश की भाई ई पहले बताओ कि तू हे दल में का करता रहो विभीषण कहले कि हे भाई कुंभकर्ण बहुत बार हम रावण के समझमनी कि सीता जी के लौटा दो लेकिन भाई हमारी को बात ना मनले विभीषण रोवे लगले अपना भाई कुंभकर्ण के चेहरा देख के ई धुन हमारे गुरुजी श्री मैनेजर व्यास जी बड़ी सुंदर बिहुला में गाई ले सुनब त सुनब ए भैया हमारी हो चानावा कहले कि कैसे कैसे दल में आइल बड़ा तब विभीषण बताओ तरे सुनब ए भैया हमारी हो सीता जी के जहिया ले लंका में हो रावण लंका में हो बहुत समझवनिए भैया मन ले नहीं कहानावा जेकरा दल में हम बानी प्रभु श्री राम जी के औरत सीता के चुरा के लेके चल गईले बहुत हम समझौनी कि भैया राम से बैर ना करे के भगवान से जे बैर करेला ओकरा खैर ना रहेला आ ओ भरल सभा में हमरे के जान तरफ भैया का कइले एक लात मरले भैया
जावा कोइले होया पा मानावा तहिया से वही भैया प्रभु जी के सरानावा तहिया से अइनिए भैया प्रभु जी के समानावा तहिया से अइनिए भैया प्रभु जी के समानावा। विभीषण के आंख में से झरझर लोर गिरे लागल। अपना विभीषण भाई के देख के कुंभकर्ण झरझर रोवे लागल। दृश्य दूसर बदल गई, लेकिन फिर भी कुंभकर्ण कहलस कि भाई विभीषण एगो काम करो, तू जाके अपन कर्तव्य करो आ हम अपन कर्तव्य करो। तनी हम अपना भाई की ओर से लड़ाई करे आइल बनी तो हम लड़ाई करेम, ये हमर कर्म बा। आ ताहार भाई ए भाई तू भाई होगो, तू तारा अपन कर्म बा तो अपन कर्म जाके करो। अब लास्ट में राम कुंभकर्ण का लड़ाई होता कैसे हो? एक बगल से राम जी के सेना चलल बा आ एक बगल से अकेले कुंभकर्ण चलल बा। कैसे तो राम कुंभकर्ण में अरे हो खेला लड़ाई सुनो भाई, अब जान के कर जाई सुन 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 भाई। कुंभकर्ण चलल आ चहलस कि राम जी पर फेंक दी तो का भइल? चलल पहाड़ कुंभकर्ण लेके साथ हो, राम बननी राम मरनी बान तो कट गइल हाथ हो। और का तुझे मारे मननी तो अरे तुझे बाड़ मरनी तो गिरल धारा सहाई सुन भाई, अब जान के कर जाई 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 सुन भाई। एगो बाण मार के आ भगवान हाथ काट दहनी, दूसर का बाण मरनी छाती में लागल तो गिरता। एगो ऐसा बाण मरनी कि कम कुंभकर्ण के है शरीर दू भाग में हो गई आ दू भाग में दोनों अलग अलग गिरता। ए बाबू देहिया के राम जी कोई दुई भाग हो, दब दब के बानर भालू कोई ले छे भाग हो। तो गिरले कुंभकर्ण गइले सेना दबाई सुन भाई, अब जान के कर जाई सुन भाई। चलो अब जान के कर जाई सुन भाई,
भाई अब जान के कर जाई सुन भाई। उहे प्रभु श्री रामचंद्र जी तरकस बाण निकाल के हाथ काट दनी। हाथ कटला के बाद से गर्दन काट दनी, शरीर के दू भाग में क के आ धरती पर गिरा दनी। जी कुंभकर्ण के वध भइल।